behind the scene with Alison. शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए। दिल पे सवाल है, जीना फिलहाल है, खाना बदोशियों पे ही जाने क्यों इलाही मेरा जी आए आए। इन हाथों में जब से आया ये हाथ तुम्हारा, जैसे दरिया की हलचल को मिल जाए कोई किनारा। लगी भूख लगी, भूख लगी, भूख लगी, जोरों की भूख लगी। मुर्गे की बांग हमें कोयल की भूख लगी। चौक चांदनी चौधरी ढाबा, रात दिन यहाँ मटन नानी मटन नली आको पाई मटन पूरा हाड़ हला माउस रे बहुत इच्छा थला मटन ठीक करता माउस पूजा कर एई से लोक माने नाम तो एबे मटन दा सिझी ना सिझी नहीं मस्त है पूरा सिझी मांस बुढ़ा हे गरनी मामू केमिति मटन खाइबो देखा जाओ चलो। This is the end. عندي خوش فصلة يا اخي تفوز والله خوش رقصة يا اخي دوس عندي خوش فصلة يا اخي تفوز والله خوش رقصة. عندي لك رقصة قوية يا الحبيب اسمها صبوحة خطبها نصيب، مد يدك كنا بتعطيها كف وهز شتفك خليك شديد. عطني رقصة بفريسة زيد عليها شوي عندي بيزة، حق المحتر اللي نعرفه صيده سويلي وقفة دانا هيبة. عيل سوي رقصة بياض يبلي واحد كرك يلا بياض طق سيارة بوليس يلا يلا سوي رقصة ثانية رقصة البطريق ولا سبت في مان يا اخي دوس عندي This is the end. Kamu mutton kem di sila? मटन पर मस्त Last ni jagala sijini. Okay, end time. मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं गहरे समंदर पे ओ, ओ,